अस्सलाम वालेकुम। अच्छा, अॼु जे लेक्चर जो स्टार्ट कयूं था, पर सभिनि खां पहिरियों जेके तव्हांजा कुझु क्वेश्चन जेके तव्हांखे टफ लॻनि पिया ऐं काफ़ी स्टूडेंट सॉल्व न करे सघिया आहिनि ऐं जंहिं टाइप जा क्वेश्चन ईंदा आहिनि ऐं स्टूडेंट ग़लती करे ईंदा आहिनि, उन में सम्झण में ग़लती कंदा आहिनि, पहिरियों उहो तव्हांखे एक्सप्लेन कया। मिसाल क्वेश्चन नंबर 4 आहे त हिकु ॻोठ जी आबादी 15,000 माण्हू आहे, माना आबादी उन जी 15,000 आहे, हिन मतिलबु आहे टोटल थी वियो। जेकॾहिं हिकु साल में आबादी में वाधि 5% अचे थी त हिकु साल खां पोइ आबादी छा थींदी? ठीकु आहे, हाणे अचो त हिनखे पाण सॉल्व कयूं था। ॾिसो, सभिनि खां पहिरियों असां जेका डेटा हुई उहा लिखंदासीं। टी असांजो घणो आहे? 15,000, इहो असांखे ॿुधायल आहे। ऐं परसेंटेज घणी ॾिनल आहे? 5%, उन में वाधि अचे थी। इन जो मतिलबु आहे असांखे उहो जेको 5% थींदो पोर्शन, यानी 15,000 ते 5% केतिरो थींदो, उहो असांखे ॻोल्हणो आहे, पार्ट फाइंड करिणो आहे। असां छा कंदासीं? परसेंटेज इज इक्वल टू पार्ट अपॉन टोटल इंटू 100 फार्मूलो लिखंदासीं। हाणे जेके वैल्यूज़ मिलियल आहिनि पुट कंदासीं। परसेंटेज असांखे मिलियल आहे त परसेंटेज हटाए असां उन जी जॻह ते छा लिखंदासीं? 5। टी मिलियल आहे, इन करे टी हटाए करे उन जी जॻह ते छा लिखंदासीं? 15,000 लिखंदासीं। ठीकु आहे, मल्टीप्लाइड बाय 100 बि सेम लिखंदासीं, हितां पी लिखंदासीं। हाणे असांखे ख़बर आहे फाइंड दी वैल्यू ऑफ एक्स में पढ़ी आहियूं त जेको वेरिएबल हूंदो आहे उहो हिकु पासे ॾों रखिबो आहे, नंबर सभु ॿिए पासे ॾे शिफ्ट कबा आहिनि। ठीकु आहे, सो पी पंहिंजी जॻह ते पियो हूंदो ऐं 5 बि पंहिंजी जॻह ते पियो हूंदो। जेके शिफ्ट करिणो आहे सिर्फ़ु उन्हनि खे हथु लाईंदासीं न। 15,000 हिते वंड में आहे, हेॾे वञी 15,000 छा थी वेंदो? ज़रब थी वेंदो। ऐं 100 जेको वंड में हुयो इहो छा थी वेंदो? सॉरी, ज़रब में हुयो, इहो वंड थी वेंदो। हाणे अॻिते कटिंग करणी हूंदी आहे असांखे। हे 2 ज़ीरो हिन 2 ज़ीरो सां कटियोसीं, बाक़ी छा बचंदो? 150 ज़रबिया 5। ठीकु आहे, हाणे ॾिसो, 5 खे 15 सां ज़रब कंदासीं, 0 सां न, 5 पंज 75 ऐं पोइ 0 ॾेई छॾींदासीं। हे असांजो हे आहे। इन जो मतिलबु आहे 15,000 ते हे माण्हू आहिनि, यानी कि 750 माण्हू, 750 माण्हू छा थींदा? वधंदा। ठीकु आहे, हाणे तव्हांखे ऑप्शन ए ॾिनल हूंदो 750, जंहिंमें तव्हांखे ईअं सम्झो त 90% माण्हू खॾ में किरंदा। जंहिंखे ईंदो बि हूंदो उहो हिनखे टिक करे ईंदो, जेको असांजो जवाबु ग़लति आहे। छाजे करे? स्टेटमेंट खे तव्हां गौर सां न पढ़ियो आहे। स्टेटमेंट में इहो न चयल आहे त केतिरा माण्हू वधा, केतिरा माण्हू वधा चयल हुजे त पोइ असां हे लिखूं आहे। उन में चए थो साल खां पोइ आबादी छा हूंदी। साल खां पोइ जेके पहिरियों 15,000 माण्हू मौजूदु हुया ॻोठ में, उहे मरी वेंदा छा? उहे त ज़िंदा हूंदा न। हे माण्हू वाधारा थी वेंदा। इन जो मतिलबु आहे जेका नेक्स्ट हाणे साल खां पोइ असांजी आबादी हूंदी उहा हूंदी 15,750। 15,000 पहिरियों वारा, 750 उन में नवां एड थी वेंदा, नई आबादी हीअ हूंदी। हे ऑप्शन असांजो सही आहे। ठीकु आहे, हाणे हिते स्टूडेंट क्वेश्चन जी नीड खे, यानी उनखे सॉल्व बि करणु ईंदो आहे, सॉल्व बि सही करे ईंदा आहिनि, पर जेको क्वेश्चन जी नीड हूंदी आहे उहा जेको आहे सो सम्झंदा न आहिनि। जीअं तव्हांखे बॉइज़ ऐं गर्ल्स वारो मिसाल ॾींदो आहे, त हाणे बॉइज़ जो ॿुधायल हूंदो, पुछंदा गर्ल्स, तव्हां मिसाल कढी आयो त 45% बॉइज़ आहिनि। हाणे ऑप्शन ए में रखियल 45 हूंदो, हिनखे टिक करे ईंदो त ग़लति आहे न। छो जो तव्हां क्वेश्चन जी स्टेटमेंट जेकॾहिं पढ़ंदव त उन में लिखियलु आहे वाट इज़ दी परसेंटेज या वाट इज़ दी नंबर ऑफ गर्ल्स, माना छोकिरियुनि जो तइदादु केतिरो आहे। तव्हां बॉइज़ जो ॿुधाईंदो त ग़लति थी वेंदो न। तव्हां हा इहो करे सघो था पिया त 45% हे कढियो न, त बाक़ी बची वेंदो 55%, उहो अंडरस्टूड आहे कंहिंजो आहे? गर्ल्स जो। सो हिते बि इहो न आहे पुछियल त केतिरा माण्हू वधंदा। मां हिकु दफ़ो तव्हांखे वरी स्टेटमेंट ॾेखारियां थो, तव्हां जेकॾहिं स्टेटमेंट गौर सां पढ़ो। ॾिसो, हिकु ॻोठ जी आबादी 15,000 आहे, जेकॾहिं 5% वाधि अचे थी त हिकु साल खां पोइ आबादी छा थींदी। इहो न चयो त केतिरी वधंदी, चए थो साल खां पोइ आबादी छा हूंदी। 15,000 पहिरियों वारा माण्हू त मौजूदु हूंदा न, 750 माण्हू ॿिया अची वेंदा, इन करे नई आबादी थी वेंदी 15,750। असांखे हिते स्टेटमेंट में ख़्यालु रखिणो हूंदो आहे। ठीकु आहे, इहो अहम पॉइंट हुयो जेको तव्हांखे सम्झाइणु ज़रूरी हुयो, त तव्हांखे कीअं भुलाईंदा आहिनि उहे, तव्हांजे दिमाग़ सां कीअं खेॾी सघनि था पिया। हाणे अचूं था पिया हिन क्वेश्चन ते। हे क्वेश्चन काफ़ी स्टूडेंट्स खे सम्झ में न आयो आहे। ॾिसो, चए थो हिकु त्रिकुंडे जी कुंड 90 डिग्री जी आहे त रहियल 2 कुंडूं मालूम कयो। अच्छा, 2 कुंडूं उन लाइ ॿुधायो अथऊं त उहे जेके मिलियल कुंड आहे 90 डिग्री, उनजो हे ॾिसो चए थो न, त जेका 2 कुंडूं आहिनि उहे तरतीब वार 90 डिग्री जो 30% ऐं 70% आहिनि। ठीकु आहे, हाणे मां तव्हांखे इहो सम्झायां थो, एक्सप्लेन कयां थो। अच्छा, हाणे तव्हां ॾिसी सघो था पिया, मिसाल था वठूं त असां हिते हिकिड़ो त्रिकुंडो ठाहियूं था। ठीकु आहे, इन जी हिकिड़ी कुंड जी माप ॾिनी अथऊं 90 डिग्री। ठीकु आहे, हाणे तव्हांखे मां टेस्ट में बि सम्झाए आयो हुउमि, उअं बि तव्हांखे मां सम्झायो आहे त त्रिकुंडो जहिड़े बि क़िस्म जो हुजे, उन जी टिनी कुंडनि जो जोड़, टिनी कुंडनि जो जोड़ हमेशह 180 डिग्री हूंदो आहे। ठीकु आहे, हाणे मिसाल वठूं था पिया, जेकॾहिं तव्हांखे चयल आहे हे 60 डिग्री आहे, तव्हांखे मां पहिरियों बि इहो सम्झायो आहे, ऐं हे 50 डिग्री आहे, त हे 3 कुंड केतिरे जी थींदी। तव्हांखे मां चयुमि 60 ऐं 50 घणो थी वेंदो? 110। असांखे 180 पूरो करिणो हूंदो आहे, छो त 3 कुंडनि जो जोड़ हमेशह 180 डिग्री हूंदो आहे। इन जो मतिलबु आहे असां हिन में 70 मिलाईंदासीं त 180 पूरो थींदो। सो हे 3 कुंड 70 डिग्री जी थी वेंदी। ठीकु आहे, हाणे हिकु त तव्हांखे इहो ज़हन में रखिणो आहे त 3 कुंडनि जो जोड़ 180 डिग्री हूंदो आहे।
अच्छा हाणे अचूं था पिया, चए थो जेको बाक़ी 2 कुंड आहिनि त हिकिड़ी जेको आहे सो कुंड न ॿुधाई अथव, चए थो 30% आहे। ठीकु आहे, हिकिड़ी कुंड घणा आहे 30% ऐं ॿी कुंड घणी ॿुधाई अथऊं, मुंहिंजे ख़्याल में 70% ॿुधाई अथऊं। ठीकु आहे, उहो कंहिंजी हिन 90 डिग्री जी। हाणे हिन जो मतिलबु आहे असांखे छा थियल आहे, मिसाल असां पहिरियों डेटा लिखंदासीं, टोटल असांखे मिलियल आहे 90, हे 90 डिग्री आहे न। चए थो हाणे इन जो 30%, इन जो मतिलबु आहे परसेंटेज बि मिलियल आहे घणी 30। पहिरियों असां मथी कुंड जे लाइ हली फाइंड कयूं था, हाणे असांखे छा ॻोल्हणो आहे, पार्ट ॻोल्हणो आहे। टोटल मिलियल आहे, परसेंटेज मिलियल आहे, ॾिसो 2 शयूं मिलियल आहिनि। डेटा हाली हिन जे लाइ नथा ॻोल्हियूं, 2 कुंडूं आहिनि न त ॿिन्हिनि जे लाइ अलॻि अलॻि असां ॻोल्हींदासीं। हली पहिरीं कुंड जे लाइ ठीकु आहे, हाणे असां छा कंदासीं, परसेंटेज इज इक्वल टू पार्ट अपॉन टोटल इंटू 100। ठीकु आहे, हाणे परसेंटेज जेको आहे सो उहा केतिरी मिलियल आहे असांखे, ॾिसो 30, ऐं टोटल घणो मिलियल आहे 90, हे पी इंटू 100। ठीकु आहे, हाणे असां छा कंदासीं, पी साॻियो रखंदासीं, हे 30 ज़रबिया 90 जेको वंड में हुयो ज़रब थी वेंदो, 100 जेको आहे सो ज़रब वारो वंड थी वेंदो। हिकु 0 हिन सां कटिजी वेंदो, ॿियो 0 हिन सां कटिजी वेंदो, हेठां हिकु बचियो आहे, वंड करण जी ज़रूरत न आहे, सिर्फ़ु 0 0 बि कटिजी विया, सिर्फ़ु 9 ऐं 3 बचिया आहिनि, नाट्रिक 27। इन जो मतिलबु आहे जेका हीअ कुंड आहे इहा 27 डिग्री जी आहे। ठीकु आहे, छाजे करे, ॾिसो सम्झो, चयो अथऊं त 90 डिग्री जो 30%, हाणे 100% हूंदो आहे पूरो। ठीकु आहे, 100% छा हूंदो आहे, जीअं चओ न 100%, तव्हांजो कंहिंजे कर्ज़ु हुजे 5 लख, तव्हां खां को पुछे, तव्हां चयो यार मां हुन खां 100% कर्ज़ु वसूल करे हुउमि, इन जो मतिलबु आहे सॼो 100% जो मतिलबु इहो आहे न, टोटल असां जेतिरो बि अमाउंट हूंदो आहे हुनखे 100 में विराईंदा आहियूं। जेकॾहिं 100 मिली वियो त माना पूरो मिली वियो। अच्छा, जेकॾहिं तव्हांजो कंहिंजे 5 लख कर्ज़ु आहे ऐं तव्हां जेको आहे सो कोई पुछे केतिरो तव्हां वसूल कयो आहे, तव्हां चओ 50%। 50% जो मतिलबु छा हूंदो आहे, अधु। 100 जो अधु उहे 50 हूंदो आहे न, इन जो मतिलबु आहे 50% जो मतिलबु छा थी वेंदो, अधु कर्ज़ु, यानी तव्हां 2.5 लख जे कम छो हुन खां वसूल करे चुका हो। ठीकु थी वियो, हाणे हिते चयल आहे 30%, इन जो मतिलबु अधु खां बि घटि हेतिरो। जेकॾहिं चयल हुजे हा त जेका 2 ॿियूं कुंड आहिनि, ईअं बि अची सघे थो पियो, जेके रहियल 2 कुंड आहिनि उहे 90 डिग्री जो 50% आहिनि, त हाणे 90 जो अधु घणो थींदो, 50% जो मतिलबु हूंदो आहे अधु। छा हूंदो आहे, अधु। 90 जो अधु घणो थींदो 45। तव्हांखे ॻोल्हण जी बि ज़रूरत न हुई, डायरेक्ट तव्हां 45 लिखो आहे, ईअं बि अची सघे थो पेपरनि में। हाणे हिते चयो अथऊं 90 डिग्री जो 30%, इन जो मतिलबु आहे हे असां फार्मूलो यूज़ कयोसीं, हे असांजो 27 अची वियो। हाणे हिकिड़ी डिग्री 27 जी आहे त वरी ॿीहर तव्हां ॿी कुंड जे लाइ परसेंटेज जो फार्मूलो अप्लाई करे ॿी कढी सघो था पिया, पर तव्हांखे उहो करण जी ज़रूरत न आहे। छाजे करे, तव्हां ॾिसो त्रिकुंडो आहे, हिकिड़े जी माप अची वई 90 डिग्री, ॿिए जी माप अची वई 27, 3 जी घणी थींदी, तव्हांखे ख़बर आहे त टिनी कुंडनि जो जोड़ हूंदो आहे 180। ठीकु आहे, हाणे 90 ऐं 27 घणो थी वेंदो, हे थी वेंदो, हे 7 साॻा 9 2 11 117। हाणे 117 में बाक़ी घणा खुटा जो 180 पूरो थिए, यानी 3 हितां खुटा 3 मिलाईंदासीं त 120 थी वेंदो, ऐं 60 ॿिया मिलाइणा पवंदा, इन जो मतिलबु आहे 63 डिग्री। ॻाल्हि सम्झ में अचेव थी, छो जो असांखे टिनी कुंडनि जो जोड़ ख़बर आहे न, त 180 हूंदो आहे, त हिकिड़ी कुंड 90 जी, ॿी 27 जी, त इहो टोटल 2 कुंडनि जो जोड़ बीहे थो 117। 117 में 3 हिकिड़ा मिलाईंदासीं त थी वेंदो 120, 60 ॿिया मिलाईंदासीं त थी वेंदो 180, इन जो मतिलबु आहे 63। 3 हितां वारा ऐं 60 जेके ॿिया खुटल हुया। हाणे चेक कयूं त परसेंटेज वारे फार्मूले सां छा असांजो सही बीहे थो। हाणे असां छा कंदासीं, टी यानी कि टोटल साॻियो रखंदासीं, टी घणो थी वेंदो 90। ठीकु आहे, हाणे परसेंटेज घणी थी वेंदी, ॾिसो पहिरियों 30% चयल हो न 90 जो मथी कुंड लाइ, हाणे घणो चयल आहे 70%, त हाणे असां परसेंटेज में रखंदासीं 70, ऐं ॻोल्हणो छा आहे, पार्ट। ठीकु आहे, हाणे मां डायरेक्ट फार्मूलो नथो हणां, डायरेक्ट कयां थो, परसेंटेज इज इक्वल टू पार्ट अपॉन टोटल। हाणे हिते मां छा लिखंदुमि, 70 लिखंदुमि, हे तव्हांखे सम्झाइण जे लाइ हिनखे अलॻि कयां थो। ऐं हिते टोटल जी जॻह ते छा लिखंदुमि, 90 मथां पार्ट इंटू 100, छो जो पार्ट फाइंड करिणो न, 70% ॾिनल हुयो कंहिंजो 90 जो। ठीकु आहे, हिन टाइप जा क्वेश्चन पाण हाणे अलॻि सां सॉल्व कंदासीं। हाणे तव्हांखे ख़बर आहे त हे 70 ज़रबिया 90 हिन पासे ॾे मल्टीप्लाई थींदो। हाणे परेशान न थींदो त हेॾो 70 छो लिखियो अथव, ज़रब में कम्यूटेटिव प्रॉपर्टी हूंदी आहे, अॻिते पोइ लिखो ॻाल्हि साॻी आहे। ठीकु आहे, 100 जेको ज़रब वारो हुयो इहो वंड में अची वेंदो, बराबरि पी जे 2 0 हिननि ॿिनि सां कटिजी वेंदा, बाक़ी 7 ज़रबिया 9 7 9 63। ॾिसो साॻियो ई निकितो जेको असां हुन तरीक़े सां कढियोसीं, 3 कुंडनि जी जोड़ वारे तरीक़े सां कढियोसीं। सो असांजो जेको 3 क्वेश्चन थींदो हुन में असां जेकॾहिं हाणे त्रिकुंडो ठाहींदासीं त उहो त्रिकुंडो हिन टाइप जो ठहंदो, हे कुंड 90 डिग्री जी, हे कुंड 27 डिग्री जी, ऐं हे कुंड 63 डिग्री जी। ॾिसो हाणे जोड़ ॾिसो, 90 ऐं जेको आहे सो इहा 27 ऐं 63 खे मिलाईंदासीं त इहो घणो थी वेंदो 90, ऐं 90 ऐं 90 घणो थी वेंदो 180। ॾिसो टोटल 180 बीठो, हिन मतिलबु असांजो जवाबु बिल्कुलु सही आहे। ठीकु आहे, सो तव्हांखे इहो बि ध्यान में रखिणो आहे त इन में ॾिसो तव्हांजा 2 स्किल्स चेक कनि पिया, हिकु त तव्हांखे परसेंटेज कढणु अचे थी या न, ऐं ॿियो छा कयूं, चेक कनि पिया त तव्हांखे इहा ख़बर आहे या न त त्रिकुंडे जे 3 कुंडनि जो जोड़ 180 हूंदो आहे। हाणे थी सघे थो हीअं ॾिनो, थी सघे थो पेपरनि में ईअं ॾियनि त हिकु कुंड 90 डिग्री जी आहे, बाक़ी 2 कुंडूं जेके आहिनि उहे हुनजो
50% हूंदियूं त उहो तव्हांखे ॻोल्हण जी बि ज़रूरत न पवंदी। 50% जो मतिलबु अधु 90 खे अधु करे छॾींदो त 45 जी हिकिड़ी 45 जी ॿी कुंड थी वेंदी। थैंक यू सो मच।